ماه فخور چین چین خوی اودیکا لم لم اچین جام جم است چون هلال کاسا کاسا گدا گدا نی علی ماشاءاللہ فخورا دی چین بادشاہی لقب کوئی جس طرح ایران بادشاہ کس بادشاہ گنگملا کسرا زبطخ بخشش رومی بادشاہ گنگملا قیصر زبطخ چین بادشاہ گنگملا فخورا زبطخ حق زمین جام جم است چون هلال کاسا کاسا گدا گدا نی علی جمشید de Koreu kosi jam Korev chos جمشید بادشی bachi degno pura dunia pode korob in thomin تومت بخشش dene ajab kore kosi chos dola jam jab zede wana jam jamshed chos pi Koreu paisena na nix pa khoji dun ustati de fakiri kashkol po dor jalba insan हाँ माशाल्लाह अस्सलाम वालेकुम नजफ अशरफ सहन मौला अमीर अलमोमिनीन अलैहिस्सलामीना सादे खरदसी तरफ न यताला जुन सलाम प्रोग्राम बो अब्बासी सुनलुक ना बो अब्बासी सुम को निफांची बेला ngaya diri मौला अली तगोयका या ngaya gang masyakhsiyat ngati बो अब्बासी कलाम कुनी तशरीह माहिर खल भी माहिर ngati वजीर फिदा मायापा शिगरी फकना या ngati केमरेर जला जबला शख्सियत का तहजीबुल हसन हिलोन ने यतंगा अमल जुल सलाम सियाचन टाइम सिकना मलपा यताला बो अब्बासी सोनलुक सिफमाइन बो अब्बासी 20 पेज पर सोम को निफमाइन कड़ा कुडु गोनियत वाना दिरिंग सया सिलसिले नजफ अशरफ का ngaya जोम फना ngaya सिद्धि के सादत संसे कि सुनसे प्रोग्राम को ngaya स्ट्रेनियत मलिन क्योंनियत इंशाल्लाह यतंगा अमल दिउ या पसंद ओमी दुक्तुक या गुआना दी प्रोग्राम पे बो अब्बासी योत से मौला अली स्तखबे से ngati sarmon मौला अली मुजिम को चुखन पो बो अब्बासी स्तखोनिन बो अब्बासी स्तखे स्टोलिका ngataala अली शेसिन ngati yulkunino गुआना या दिरिंग बो अब्बासी yang semangat kure ngaya si ngati ustad wazir fida maya pa shigiri layang jawabe sedin chonsiyot guana kuri kana ngata si bo abbasi fespa kalam ching ngaya diri yang shochupi shaluk beniot guldastai abbasi nuk di qasida o mingpo ya behes na chibek zereniot kalami gothuspo yozre ju tsokh ngomazin song nasi zerf khuda ni ali sat sulakwa yot nare mat hosana ni ali وانا دي تنقيدي دي كلام بك بحث سيد ميون مانغوت ديو معني مغرول با وانا ngati mahir ustad fida maya pala ngata jawab yasin di stop khachik khol zerbi इंशाल्लाह हाँ वजीर साहब खुदाई शजदे गता दी जोम्स मैंने जो देखा ना यहाँ तो मियन ना दी जोम्स से गता दी खरथा पुस्तक وانا यहाँ यरी वक्त कोनी ना वक्त फ्यू से ज़ियारती अमली वक्त कोनी ना फ्यू से वक्त फ्यू से गता दी प्रोग्राम पुछत यरी अंचन शजदे या ना गता तकलीफ था सर Yana sahras ajir siyacham program nas nabi hanga mala nana sadiq haddasi na tahzib al hasan wa assalamu alaikum maya di jasma khoji haram peino idas nabi han kunga misa gaya itu bencin maya ziyarat musaidan nam itu besbin और नया दूसरे दुआ सब खुदास बाब्बास लरगहन कुन बल्तिस कल लरगहन कुन बाब्बास قصیدون لا ندرسر گلوکیت کن دا مسا دیها مولا یخسپا ضریبی هایدن عمل سیاد خود می خدا سی توفیق شده بشک داره و ندیو مایی انتهای خوشقسمت مایالا که مولای دی ضریبی ها مولای اسلانو بی ها مایاسی مولا کوری شانین نو کسل بیون فی با عباسی قصیدون می الان لنیم حساب کو जो तशरीफ को ईदान लथन चुकी कोशिश बर दिरी दे कसिदो नास बहस ना चिबे दिबे अनवान पदो इंजो और दे कसिदो बाबा से कलाम गा मिंग ना सल भी कलाम को जख नारे चांग थबगा में बख्शिश जा जबाना दिग्नु बाबा से शायरी कमाल को मतलब हर शिफा थल सत कमालात शायरी का ना बाबा से कस्दो भी नुक्यों से तो सो दुनिया गा शायर चे मजर फी तखयल चे ना मजर फी मजमून प्रोग्राम बाबा से दी कलाम पे नुक्यों से
कसल भी गमगो है कसल भी मौजूद सोख ममाजिन सो नसी ज़र्फ खुदाई अली छत सुलाक़वायत नरे मत होसनाई अली दिवी नोंगा लोक्सो बसजाबत इदाला छुच्चुपा फरी सोख ममाजिन योक्सत मतलब चीज निस देह साप सोख सोंस कि देविनो ना गो इंजो बिनो ममाजिन सोस बरफेस बिया मियंस बरफेस बिया मयंस बरफेस गो इंजरे सही वाना अली कमालात को खुदावंद आलम ना देह साप को सोख सोंस कि म्यूला बरफेस बिया मयंस मयंस अगर सुलग क्वेस नायत नारे ये मतलब सुलक्वायत ना माजून सुलग क्वेस नायत पे मतलब पोदो इंदो नो भी हिक्वत लेकिन दो छुट पायती दे हमको स्पियांग छुट पायती दे स्पियांग पर अगर सुयत नारे नीस एस्पा खोजो भी यो कमाल लिया बस दो पा आगे यहाँ तो थे माशाल्लाह नन में सत सुला को आयत नारे मत हो सना नीस एस्पा खोजो भी अगर मत हो सना कुए युत ना अगर सुयत नारे यो छत खोल यो छत सादिया कि चोख सोंस और चोख को देह साप को चोख सोंस ये मोमाजिन सोंस मोमाजिन सोंस नसा में उसी चीज़ें ज़र्फ खुदा नी आली बख्शिश असल में देहना यानी बाबा से सीधी है साहब को खूबसूरत मजमून को जो इस कदर वसी मजमून को मुख्तसर लफ्ज़ चिगिनो बन चिगिनो क्यों सना शायरी नो सहर हलाल जरबी दे सुनत को खुद बिनो कमाल तंच पैदा बिस्तास अगला बन पोइंजू यत निमा पा संगोने बख्शिश वाना कज़ा फ्याकुला सहमा अशी हुक्मिका जोखोनिमा नी आली बख्शिश दिबिनो या तशरीह तलब लस चिचामत मामू में निमा पर सांसायत यानी देह साफ को सांसायत कि हर एक लड्डू खबर कि मौला अली दी बुखमो बिहा पैगंबर फ्याकोसी या गो कले यप्पा बख्शिश मलछला जान चीनो ना देह ना पैगंबर फ्याकोला नित खुक्स ना फ्यागे दे अव्वल वक्त पर गल फिर जला पैगंबर फ्याकोला नित सातना मौला पैगंबर फ्याको कसल बिस अली या फ्याक बेस पिनमेन ना फ्याक बेस सुमित yang buhmo biha go kali pa yang langi poliahme ose pa ngalsama mafot pa yang di buhmo biha pin mana de tem por galesos sari mashuf wana पैगंबर भी आपको सिवा यस दियाना de निमो जुखसे या अवली वक्त पे थम de वाकयो चीन बना न्यूआ पसांसा ये सखमा अशी हुक्म का जोखोनिमा नी आली और अली फ्याक को दोबारा यहाँ अव्वल वक़्त यह अदा बख्शिश नन्नशुस शख्फ नजक्सुम रोज़ा शुहू बिखा यार खुदास हल अता ख्वान नादरसे कल फुज़ाना नी आली चस्पा खुदा यहाँ नजरी रोज़ा शख्स यहाँ नरगलमो हसनैन हज़रत फिज़ा जिमादी यक्सुम रोज़ा शख्स यक्सुम को इफ्तारिहा मिस्किन ना यतीम ना गरीब ना दो असीर ना दो ऐसी इफ्तार तो भी हाँ नया खस्तों या तो बना सोचे इफ्तार को दो मैदान शज़्दे बस्तास चुहुब इफ्तार ले जबिन बख्शिश वाना शज़्दे भी आना सुबह जा अल्लाह खुदा पहुँची बस जवाना बेहस्तीनो या अल्लाह ख्वान सकलतांस ज़चस सकलतांस दे ज़चस को भी खस्तरी फ्याख्तबला हल अताई सूरो करता सूरह हलता माशाअल्लाह फ्याख्तबला माशाअल्लाह ज़ाओन यम्बो यान ला फ्याख्तबला खुदा पोंसी सूरह हल अता कलता यान देखो जोई थन नसा मेराज खा वाना थदे नमर गुपेंग साहेब मेराज पचे थन फोगो पानी नी आली बख्शिश थन नसा मेराज खाजर वो यानी गा चीज की इंतहा पुला सा मेराज ना सेस्पा खोजा साहेब मेराज को पैगंबर फ्या कोई
پیغمبر فیاقو معراج و شیخ بنا ده غیبی نا پرده بیوس سکت پوسا پیغمبر سکت پونا توخیت سو پیغمبر فیاقو لقرد بس ده لقرد پوسا علی نا توخیت سو माशाल्लाह غیبی نا سکستس بیس پی سکت پوسا یا علی سکت پونا توخیت آها سو हर चीज को मेराज है अली न तो है ना मेराज है यरी दे मुकाम को साहिब मेराज पे यान दोनों मेराज थनियो बख्शीश दो ngala kwana na sa detse that की मेराज है ngat आहा yani की इंतहा इंतहा लगा उरूज के दिन सरे मशस थन ngasa मेराज हो ngasa मेराज के जब में من लेकिन की इंतहा इंतहा से यान दे साहिब मेराज पर सुना दोनों यहाँ शख्स जरे मेराज है गला क्वाना ना देचे था की गला इंतहाई है थन थकी मेराज है माशाल्लाह माशाल्लाह दो चार थन क्वाना था दे इकनाम रुपए साहिब मेराज पचे थन हो गोपाल बागी आली ये खुद से स्पा खुजो दो कि साहिब मेराज को पैगंबर फैक़ुन बख्शीश पैगंबर फैक़ुन मेराज थन को दोनों यहाँ मेराज शख्स से पैगंबर ना दे का स्ट्रेस बेस बख्शीश पैगंबर ना दे से यहाँ लक़त बेस स्कत पो इंसु लक़ो इंसु बख्शीश गामा यहाँ इंसु सरे मशस ये जुआ इधर है ना अगला शेर को जो कसल बीजो माँ है चुप फखोर चीन खे ओदिका लम अजीन जाम जमस चुन हिलाल कासा गदा आली माशाल्लाह फखोरा दी चीनी बादशाही लक़ब हुई जिस तरह ईरानी बादशाह किस बादशाह गंगमला किसरा जबतो बख्शीश रूमी बादशाह गंगमला कैसर जबतो चीनी बादशाह गंगमला फखोरा जबतो फखपुरा जब दे अति मक्कन जरबतो ओ जुआ बख्शीश अमाचा जरबतो बादशाह को निन्ना फखोरा ले काबिल उलुल अज़म बादशाह गलफिन yani Çin'i muhawirin üzerinde ki fakora çok kabil. Wana lum'a kwe odi ha lum'a Çin lum'a de nuri ot polazet. बख्शीश Am tori ha ot lazaret. Ya sespa hoca yiri samne Çin'i de fakoro sa çamet बख्शीश और yiri नूर गदों को भी मुकाबले नो दे नूर उत्पोसा चामेन हैसियत चिमत सरे मशस जाम जमस चुन हिलाल कासा गदा आली जमशेद दे कोरे खोसी जाम कोरे चोस जमशेद बादशी देख नो पूरा दुनिया पे दे करो भी थोम सोमत बख्शीश देने अजब कोरे खोसी चोस दोला जाम जब जब वाना जामे जमे जमशेद चस्पी करो पैसे ना निश्चय स्पा खोजी दोनों स्टपी दे फकीर कशकोल पो दौर जलवा इंसान हा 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 माशाल्लाह वाना माशाल्लाह जामे जमस चुन हिलाल नन्नशोस दे ना खोजी सामने नाला चीज़ दे स्टपी दे फकीर कशकोल पो जमशेद दे जामे जम पोदे कशकोल पे सामने हिलाल चोख यानी हिलाल चू हिलाल जगल जोल लज़र इनमें जो दिल जगो तो शीर चिता होते ची मामूली ओ या बख्शीश वाना जामे जमी दे करल पो हिलाल चिन जगो जोती शीर को तो चीन दे ये खोजी सामने जुन में दे कशकोल सुभान अल्लाह ये जो बख्शीश वाना ot posa di dunya ot gama Çin da na yiri Ahmet Nur ko bi na don hessa kerena dum sang so बख्शीश Hazrat Isa tangat pardar gurim yar nazgwa गवा बख्शीश Musa si Harun yase dugas dawagi आली du Hazrat Isa si yar na pardar gurim yala tangat du Çin da bana du şebe hicret de vakı बख्शीश शब हिजरत अल्लाह यरी फैको पैगंबरी हुक्म हा पैगंबरी बिस्तरी हा या जिम फना हजरत एहसास नमला शख्सियत
Ay ay ay. Namla na Hazrat esasi düşman kunnayam bar povinu pardar gurim Rugutan. rugutan se yirip ya yaz basya. Nasıl? Musa si Harun bese dugat stagagi ali. Harun Yunan zabani no darban lazım. Bak siz. Zgostus. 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 Hazrat Musa çok ulul azum peygamber ko ya peygamberi besri gzim pana zgostrum bese Ha. ya strum mala yiris tagweha yiri golnyeski ha Hazrat Musa çok peygamber ko. Ay. और हजरत ऐसा यार नमीना यरी हिफाजल्ला Pardar gurim. Ay. पर्दर गोरी में याज बस या वो ना इंतहाई राज इनुस बस या कुल्ला नती पर्दर गोरी में जर बहुत बस से Bak siz. वो नदी भी मानो मतलब पुदो इन Sarı maşos. देहना अगला या बन पजू Kasal mı? ब्यास इब्राहिम ला गुल नार छोसी स्निंग फलियस Bak siz. Yusuf na Ayub la min tahto şafani Ali. İbrahim la yiri bakalla. Namrud de meo Menuna. do yansi mendokdan çukutsa men. Aha. Belki Mendok sar. İbrahim'i çosi de kabu yansi yapacağız. Aha. Şos. Yansi İbrahim la Namrud meo Mendok saldan çukutsa men. Kâze bana Hazret İbrahim din ko Namrud men kafihina helaysus. Bak siz. Diye babası kasal jumat. Yeri barkalla Namrud meo Mendok saldan और इब्राहिम छोस्पो विदे खाबू यहाँ से यशु Yaşçu. Bak siz. दो चामेन हल यस यूसुफ ना अय्यूब ला मीन्स तख्त शफाई अली यूसुफ ला यहाँ से गुलामी ही ना जिंदानी तख्त पोशा Tak poşet. तख्त पे है यहाँ बिठाई बस Aha. और अय्यूब ला शफा से Ah ya. ये बन मिस्रा चिक पेंग इसका क्यों Yüz kaçmaz. Yusuf na Ayub la min taht ve şafani ali. Fik bola taht Yusuf şazde la bes. taht Ah. taht şazde bes. और अय्यूब ला Nat polasman bes. नत को ला शफा शazde bes. अय्यूब इब्ला fi नत को दुनिया का हकीम चिल्ला जो इलाज बायती नत चिमेन पा. यहाँ से दोला शफा शazde bes. Bak siz. देहना मतलब जो क्लियर सुनत नारे यहाँ से क्रॉस क्वेश्चन Yazıyor bak siz. فوق أيديهم معاني النبيس نيكا نقص Oh, bak siz. لا تقبل بيومنا دست خداني علي Ali bak siz. فوق أيديهم أصل مقصد بو دواخل نسنين وشت कि काबिंग नो बुत कुन चक पला पैगंबर अकरम निस Niye नेका ka? यार ब्यू मना दे जल्ला ngala فوق أيديهم يد الله فوق أيديهم زربي de मानो yang काबिंग नो पैगंबर इसने है ब्यू से बुत कुन चक पना दे जल्ला ngala Uzun son. कि فوق أيديهم मानो चीन सुख जरे Bak siz. وانا यार यादुल्लाह देहा काबिंग नो ब्यू से दे चख पे बीरी दे बुत कुन चख पे दे फकवो चीन زبانا دو دست خدای خدای فلق Odayı faklayın. یدالله Yadullah. وانا یا خدای ده فلقو بیها بود کن چق پنا نالا مزن سو پیغمبر فهمی بیوسه کی فوق ایدیهم یدالله فوق ایدیهم زبیده مانو ده جغلن الله اسنینو چو Bak siz. आगे कसल भी मज्जू दी बन निस्पो चूंकि मुत्तसिलियत यत पना नासी अम्बुज रज्जू Kasal bir. زس ngala rizwan ngilam la behesti Behesti zwe zwe kana kana. rukhsat khad yod najus khiri shidangi İyi Ali bak siz. nasi jawab zos khola nasi behest na chibek nga chokipa in Onget duk Çok pachoka çökeyen iyi Ali bak siz. dibing no doyaju ki ding no tashrih talab yod pichamet lekin rizwan ngala ngilam la behest zwe na dozes ki
ني علي رخصت خد يد مكان جو بهشتین جوکس مت ما مت دبي مطلب پچی سوم زبانا سولاسا علي گلو کی يد ناره بهستين تون مت ناره بخشش تون منسو علي گلو مت ناره کوئی عبادت بندگی زام سے مامو يد نسا کو بهستين نو تون منسو خون على دو سوال پتا منا ناسي کلا جواب زوس ناسي جواب زوس کلا ناسي بهشت ناچي چیبک جو باباسي كمال انجو باباسي زد مالني خوجي چوكي بيالا توف ناره مالني خوجي خدمت بيا توف ناره يو مالا بهشت با مالا دور اوري مالا خوجي چوكي بيا توف مالا بهشت کار گوشم رسمت مالا ضرورت قامت بخشش مالني خوجي چوكي بيا توف ناره نا چوكي پا ان اونت دوک پچوکیانی علی نا کری ترنکل منت میکور بی رضوان لبا عباس دو درد نا کری ترنکل منت تیا رخصت خط کنو نا تن می دو چامت بی نا نیست اسپا خودی خدمتگارین چوکی پا این خوجا اوهنا خوجا خوان گه شخ ناده نا دگه نا ده خدمت خودی خدمت یمو خوان یاد یاد نا کری ترنکل منت خوری من بالکل بالکل وانا نا چوکی پا این اونت دوک پچوکیانی علی چوکی آئی علی یجا متنا نوريني حسنة بحر حسين سيني شد كده. بيست من ملا عباس لا فيقنا روزاني عليه ني نامي أعمال بودينو حسنة متنا نكي متنا ري ني مولا سسبا مولا حسين فري يعني سي ملا فيقنا روزا متنا يري سسبا بوچو حسين فريسا بحر حسين ني دي چيمو يعني سي چوما بس شوف माता मिलता है चिमो चुमा दिया और दे चिमो मुतिकिन कीमती और दे भी रिन पोसुला चत पजाने में और दे भी रिन पुचिन दवाना दो बेहस्त एल्दीन आला मुकामी बख्शिश वाना नला दे चिमो यहाँ से चुगो मचु दो जाएगो मचु बख्शिश यो सब चौक नला इन मला अब्बास ला फिर नरोजानी आली नला यो फिर नरोजा गामी बदल ला गामा नेक आमाली बदल को नला यो हुसैन चिमोई बख्शिश आखिरी बन पोइंजो नी अब्बास जर मजर नकोना करफे चिलस जर बना चौक yang langas san nangi mangi ali चेस्पा खोजा ना यहाँ ला छन नहीं मांगी अली ये अली जरबिन दो चार जबाना यहाँ दोनों बिरमोयत येरी मुकाम पर खुदा अर्श पर थोस चुके बख्शिश येरी रुतबो येरी थोसलुक को थनमोयत लेकिन यहाँ से ना से ये अली जबतो को यहाँ से नाला ये अब्बास जरे मजर ना येरी जुरियत ना इन सईदीन सईद इन लेकिन यहाँ नाला ये अब्बास जर मजर दो चार जबाना ना गुनाहगार गार या चौक पोसेस पर खोजोगा वाना ना दे यहाँ से ये अब्बास जर भी ना बिरमो मेट्टी चा दे दो चा कारफोना ना कोई लस्सी में कारफोना ना कोई सजाती ची मिसाल का यो चौक को यहाँ ये मिसाल को चिन कारफोना ना कोई वाना ना यहाँ ला सब नहीं ये अली जरत यहाँ दोनों बिरमो ये मुकाम को दोनों थोसलुक है वहाँ यहाँ ला ये अब्बास जरा रंची खास मज़र सर मुशोक वजीर साहब मतंग बल्तिस्कत जरखन गंगमला बल्ती अदब शुटखन गंगमला अब्बास सुनलुक को बल्ती ले छो गोरिंचिन दे ना अब्बास फैपो विसी मौला अली शानी ताम तो खेर भी सजरबो मती हारमोन सुलचेन गंगमला तपयत गाना अब्बास तो खाओ दी खोजाला दिनंगाय दी खोजे स्तावे के दुख से अब्बास इसमें बेने गाना सुब अब्बास का खंजियतना नया गुनाहगार कुनिस दुआ पयो इन कि यतंग गंगमला सा ज़ियारत नजफ अशरफ मौला अली सहन पे थन में नसीब सोच वाना ngई di program po bestrol po abbas ngayala ali shoot chu khan po abbas
yot se kasida yot se stotkha bu Abbas is Mola Ali Shani zes zere na sizeret yang la biyor be mamasong kha faristong biuna mutik yaristot ki baharin kaşina togra fasayot kaşi zer bir şair kun Farsi ço şairin suk tokra zer bir şair kun dünya leveli şairin suk दो निशासत हमारा माथन पेशा या समंदर चिंगिनुक अली स्टोत खेनुक वो अब्बा से खान लेगी सुनसे बेत युद्ध से स्टोत खाबे से दी मौला ईशानीनुक वो अब्बा से स्टोत खान गताला संजा met wana yatang gangmala sa ngaya si yo diri ngaya si ngatar se skana ngati ustad wazir sahab ya tehzibul hasan sahab ngaya la silegi ngata sode chenset ki मौला हरमीना यताना ngaya di program पर सोचुगनियोत वाना ओमी प्रोग्राम पे इंशाल्लाह मंजूर नजर नजर से यतंग यहाँ थुखन दो संगाज दिका या दी प्रोग्राम पो मौलाई दी हरम पे ना यतंग स्टोंगमा मी ब्याला ngaya बेनियोत ngataला सी सादा थोपचिक यतंग ना बेखन गामले से दिस उजदे थोपचिक जरबी दुआ ने हमबो मैंने कसल बख्शिश ये जो खुदाई फकरिंग खुदाई फारिन